ತುಳುನಾಡು ವಾರ್ತೆ ತುಳುನಾಡ ಸಂಸ್ಕೃತಿಯ ದೀವಟಿಗೆ. शुक्रांगारक बुध बृहस्पति शनिश्चर राहु केतु संक्रांति मुगा भगवान नारायण प्रणाम भगवान प्रजन प्रणाम वेदांत स्वामी महासेनः पुण्य पुण्यहकार भजे सेवा जदान आमदं संसागरे भद्रमाबादं सुखमातेनं सुखंजेगे जिना यतद्वनं करकरे जदाभ्रात्मादेव विद्याय सह गुरुगणे महानवस्वाणाय चेतनस्वाणाय अद्य जिन्ने सानिध्य संगोदानकरि सदाडा स्वस्य पुण्यहावाचनपन सदा नित्यकरसानादना भगवान् सदा प्रायश्चित
शरणाय स्वाहे शरणाय इमं बलिं पक्षवक्षस्मन्दारां रक्षा शारये स्वाहे क्षारे मम रक्षा अस्मन्दारां रक्षा शान्तिकर्ता पक्षकर्ता कल्याणकर्ता वरदो अनेन वरदान चित्रस्व विचक्षणाय स्वाहा ओम हे विचक्षणाय इमं बलपक्षस्मन्दारां रक्षा शान्तिकर्ता पक्षकर्ता कल्याणकर्ता वरदो अनेन वरदान चित्रस्व विचक्षणाय नमः क्षोभणाय स्वाहे क्षोभणाय इमं बलपक्षस्मन्दारां रक्षा वरदो अनेन वरदान चित्रस्व